बीस टैक्स अली 10 राना मुंशियाना अली और 20 रुपये ची कम दे राना अडी अली अदी ना इलावा 60 रुपये ची कम दे अडा वर्को दा 50 रुपये ची कम दे नो बल्ले दा सिर्फ 40 रुपये दे 20 जमा 20 अदा पर ना मंजूर जाने वाला बसा टैक्स पर बारे बावजूद चिकम दिन वदी ना 60 रुपये अलावा अडम वर्को और दागे बावजूद मंग 50 रुपये ली और दादी चिकम दे टूर 110 रुपये जुड़ी की दागे चिकम दे मंग दा हुकूमत तफास को जो मंग द गरीबाना नो यसलारा से दागा दासे दगश जारी शी जो मंग द गरीबाना नो हक टैक्स न फल टैक्स हक ते अगर जमंग न सरकारी रेट न है 10 रुपये जमंग न नूरम सेवा अली मुंशियाना अडैया गई अगर दे दा खपल लगा कई और दे हवाले से चलतली है कि नहीं चलती ददी हवाले से मिलाल टीमो से सर दीवार से सर मिलाल दीवार से नहीं रागले अगर वही जे सबा दे लराशे नो मुंग गरीबाना जो नम छुट्टी करे सबा बे मुंग छुट्टी को बल अफसर फिनांस पे अगर बल अफसर जे करना तो अगर मुंग तो वही जे लगा 60 रुपये टैक्स थी तासो वाला खैर दे लस जे कम दी मुंशियाना वर्का 150 रुपये वर्का है मंग होटल सही दा बदमाशी खबर टोपा की हुई सी हुकम अवल से 10 रुपया से चली बल्कि टोपा के टोपा के هغوی چې هلته راشي موږ به چې خپې لاس پر باندې ماتو او دا پیسې به وصولو یو کم 500 هم نالو دا ټیکس والا ټیکدار به دا خواسته زمونږ غریبو خلکو موږ خو نور څه کولی نه شوم دغه به اواز اوچتو نو زمونږ اواز ته به هغه وایي چې تاسو مال لیکل میکل لا کې ځاله کری جاته کوم زمونږ غریب خلک ته ټول موږ 10 روپیا باندې خوشاله یو خو چې څه ټیکس ته هغه خپل مناسب ټیکس ته غواړي یا سره 50 روپیا راکا حق تاسو مریض پس راشي 50 روپیا ګریوان نه نشي 50 روپیا راکا راځي اته نه خپل حق ته پوس نه کومګه وی پیر نه لوندو تاسو هغه ته نه ماته سوای دا ټول مال خو کیو شان نه کنه هغه دی به ګرانه هغه تا وګوره دا 50 रुपये ना नदाली स्पेतरा ना अलता डाली 110 रुपये द चिंचारा पाला ढेर जाते रे जी दा सवाई मंग वाई से टैक्स दा 20 ते खैर मंग बदल 10 रुपये जाते और 30 बदल और तो 60 पाटे लगवा तो बने चेट के दा 50 रुपये दी دا 20 रुपये دا وین دا دی ویا منग نه پیډو دا چټونه منگ دا نه جوړ کړی या सोना पैसे टैक्स वाला जोड़ा सोना पैसे दा 110 रुपये जोड़ी 110 जोड़ी और तासो दा यो तरफ न पैसे सोना जोड़ी समझ 75 रुपये जी लगा तास यो जल्लाट शराश है ना आबद वीर है आज या بدیل جوړ راځو क्या नोट 100 रुपये बस सनोर मुशी द्रे मुशी हां तेल लमगटू 200 रुपये जी पाती की ज्यादा न पाती की वाड़ो वाड़ो बची द गरीबाना तादाद ज्यादा रुपये पर्चा सार वक्ती के मंग लराई की लाडे मंग सर के पर्चा रा अल तरा बार चौक न गाड़ी की के मंग गाड़ी वाला गाड़ी न फ्री तास कमा का ड्राइवरान नी चवी प्रदेश सिंह चली दावी सहाल दागी मम दगा लेकर टोले वाले दागी जी पकोर के दागी तुम बंदा से जोदरे वाले चली पसलोरा मरवाजे उधर जी अल तेलम ग्रान सुदाम ये सब ग्रान چې مالک لمبر نه کم راته وی گاډو دروا کور کې می واړ بچری مور خپل می ریز سوکم ما ته تاسو یو لارو خای لارو تینم چې وی 50 روپیا ټیکس راکا 70 روپیا اډا راکا 200 شل مخ کې 110 پرچا غشتو 200 شل او 300 شل لف دا تبدیلی را لجی څو غریب سړی زب اسکم جی ما ټول لاړو یو قسم زمون خبره نه مانی سوک راته وی خو کې وای وای که ایسی لږه کو ډی سی لږه وی لاټ شه پیشر ایسی ډی سی وی سم نه مانو نه مانو 30 روپیا مانو